जय जोहार संगवारी हो, मैं प्रज्ञा ठाकुर अउ आप सबके मोर यूट्यूब चैनल प्रज्ञा 1282 मा स्वागत हे। आज मम्मी ह जाही कहीं, तेखर पैकिंग करत हे, त आप मन ला ओखर वीडियो दिखाहूँ। मम्मी कहाँ जाही अउ का का पैकिंग करत हावे संगवारी हो। अउ आज के मौसम देखो ना, कतका सुंदर हे, मोला जाड़ घलो लागत हे, त मैं सुबह से स्वेटर पहिन ले हों, नहा धो के रेडी घलो हो गे हों। अउ आप मन ला दिखात हों, देखो मौसम क्या सुंदर हे, पूरा साइड एकदम मस्त बदली छाए हे, मौसम मस्त हे। अउ लइका मन देखो संगवारी हो, पतंग उड़ात हे। मौसम के असली मजा उही मन लेवत हे। देखो संगवारी हो, ये देखो या संगवारी हो, पानी गिरना स्टार्ट घलो हो गे हे। देखो आप मन ला दिखात हों, पानी गिरत हे। ये देखो नीचे में दिखत हे बूंदाबांदी, पानी चालू होत हे संगवारी हो। तो मौसम के अउ भी मजा आ गे, पानी गिरना स्टार्ट हो गे हे। अब मैं जात हों नीचे, काबर कि मोला कपड़ा घलो निकालना हे। मस्त हे लेकिन आज के मौसम ह भजिया खाए के लइक, लेकिन भजिया नहीं खा सकन अभी, काबर कि मम्मी मोला बताए हे अब्बड़ अकन काम। संगवारी हो, पानी चालू हो गे हे अउ आप मन ला सुनाई देत होही हनुमान चालीसा। त आज हरे शनिवार अउ शनिवार हे अउ हमर गांव में आज 108 बार हनुमान चालीसा के जाप करही सब, मतलब गांव वाले मन मिल के। अउ पूजा घलो हे हनुमान जी के मंदिर मा, त हमन भी जाबो, लेकिन अभी तो मैं नहीं जा पात हों, काबर कि मम्मी के जोरा जंगारा में मोला मदद करे ला लागही संगवारी हो। अउ ए ह रिसा के सुते हे संगवारी हो, मोला नहीं लेगत हव मम्मी, गाँव जात हव जिहाँ तिहाँ करके। अब मम्मी के जोरा जंगारा ला आप मन ला दिखात हों संगवारी हो। ये मम्मी के बैग ह रेडी हो चुके हे। अउ मम्मी का मोला सिले ल कहत रहिसे, तेला पूछ लेथंव। का का सिलना हे मम्मी, दिखा तो। मोर लहंगा में पॉकेट बनाना हे। ए दे मम्मी का कहत हे, बता मम्मी का सिलना हे? लहंगा में पॉकेट बनाना हे अउ लहंगा छोटे करना, बहुत बड़े लहंगा हे। लहंगा ला छोटे करे ल कहत हे, लंबा हे कहिके, अउ ओमा पॉकेट बनाए ल कहत हे, काबर कि मम्मी जात हे घूमे बर। कहाँ जात हे? ये आप मन ला मैं ह बताहूँ वीडियो के लास्ट म कि मम्मी कहाँ घूमे ल जा। मैं आ गे हूँ हमर मशीन रूम म संगवारी हो, आप मन ला दिखावत हवं हमर मशीन ला। ये हरे हमर मशीन संगवारी हो, अभी जेमा करहूँ मैं ह सिलाई। अब ला जल्दी। मम्मी ह मोर ड्यूटी लगा रहिस संगवारी हो, दो ठन लहंगा रहिसे, ओला सिलना रहिसे, छोटे करना रहिसे, अउ ओमा बनाना रहिसे इसक बहिनी खिसा, अउ मैं खिसा घलो बना डरे हूँ संगवारी हो। आप मन ला दिखात हों, देखो ये दे मोर मशीन, अउ ये दोनों लहंगा में बनाना रहिसे खिसा, त बनाए हूँ। अब एला मम्मी ला जाके दिखाहूँ, मम्मी ला पसंद आथे कि नहीं आए, कैसे बने, काबर कि महूँ टेलर नो हों संगवारी हो, अइसने सिल देथों, मतलब अपन पुरतिन सिल डरथों कहि सकथे। अब एला मम्मी ला जाके दिखाहूँ। घलो सिला गे, कैसे सिला हे देख के बता तो। मस्त हे, मस्त सिला हे। भले का करबे संगवारी हो, कपड़ा सेम कलर के नहीं मिलिस हे, त अंते कलर में सिल दे हों। अब मम्मी ला आगे पसंद, अब मम्मी ओला लेके जोरही अपन बैग में। मम्मी ह ओला खोल खोल के देखत हे, अउ एखर संग म महूँ देख लेथंव। मम्मी कहत यहू लइका ह, देखो, दोनों झन देखत हे दाई बेटा। ठीक सिला हे? अब मोर ड्यूटी नाड़ा सिले के लगवात हे संगवारी। देखो नाड़ा बुलक गे कहिके, बड़े नाड़ा सिलना हे का? संगवारी हो, ए लइका घलो बइठे हावय, काम करके थक गे हों मम्मी, मोला दे दे भात कहिके। अब महूँ ह बइठे हों संगवारी हो मम्मी तीर भात मांगे बर। अब मोला मम्मी भात देथे, हम दोनों झन खाबोन भात। ये अपन ला खाही संगवारी हो, हैं? मिलावत हे भात संगवारी हो। का सब्जी बने हे हमर घर? बटकर खट्टा में शिमला मिर्ची, आलू अउ ये भात। अब एला खाहूँ मैं हा, भूख लागत हे। मम्मी अब्बड़ अकन काम करवाइसे, दू ठन खिसा सिलवाइसे अभी लहंगा में। संगवारी हो, अपन मम्मी संग भात खाथे। मैं तो आज भी अतेक बड़े हो गेंव, लेकिन मैं अउ मम्मी एक साथ ही भात खाथन। काबर मोर आदत पड़ गे हे, लड़ के खाए बिना मजा नहीं आए। त मैं अउ मम्मी खाथन एक साथ भात। ये मम्मी। मैं चुपचाप निकलत हों संगवारी हो घर ले बाहिर, काबर कि मोला जाना हे दुकान। अउ मम्मी सुते रिहिस हे, त मैं निकल गेंव चुपचाप दुकान के लिए, काबर कि मम्मी ह घूमे ला जात हे अउ ओखर बर लेना हे मोला जूता। त मैं पहुँच गेंव जूता के दुकान, अउ भैया मोला एक से एक जूता देखावत रिहिस संगवारी हो, अच्छा अच्छा, लेकिन मोला मम्मी बर लेना रिहिस, त फैंसी जूता नइ लेके मैं ह मम्मी बर सिंपल से जूता देखे हों संगवारी हो। अउ नया नया जूता ला देख के मोरो मन होवत रिहिस कि एक ठन मोरो बर खरीद लौं कहिके, लेकिन मैं अभी मोर बर नइ खरीदों संगवारी हो, बाद में मोर बर खरीदहूँ। ओखर बाद ये नान नान लइका मन करत रिहिस मस्ती, फिर मैं आ गेंव जूता ले लेके घर, अउ दे हों मम्मी ला सरप्राइज। त मम्मी देख के हो गे खुश, अउ वो खोल के देखिस ओला, अउ कलर भी पसंद आइस संगवारी हो, अउ पहिन के घलो देखिस हे साइज कइसे होथे, काबर कि मोर अउ मम्मी के साइज, पैर के साइज हवय दोनों के सेम। त मम्मी पहिन के देखिस, ओखर बाद मम्मी ला पसंद आ गे, फिटिंग भी अच्छा रिहिस हे, पैर में जूता अच्छा से घुसिस हे संगवारी हो। अउ मम्मी के अभी घूमे ल जाए के जोरों शोरों से चलत हे तैयारी, अउ मम्मी हो गे खुश। संगवारी हो, सुबह के बज गे हे 4:30, अउ आज मम्मी ह जाही घूमे बर, तेखर बर मोला बनाए लगही कुछु खाए पिए के। अब मोला उठे के मन नइ रिहिस हे ठंडी के वजह से, तब ले उठे हों, काबर कि मम्मी ह जाथे घूमे बर। अउ हमर घर में ना सब्बो झन सोए हे, आप मन ला दिखा। हमर घर सब्बो झन ह ना सुते हे संगवारी हो, काबर के अभी 4:30 बजे सोए हे कहिके। अउ मैं अउ मम्मी उठ गे हन, अउ उठेन तहन एक झन हमर घर के बाबू हे नहीं, उल्लू कस टुकुर टुकुर उहू देखे ल धर लिस। देखो ओखर आँखी बरत हे संगवारी हो। ए हमर घर के उल्लू ए, एक कनी कुछु होई तहन फट ले उठथे। ए मम्मी हरे। अब मोला किहिस कुछ बना दे कहिके, त महूँ ह लग गेंव पुलाव बनाए बर संगवारी हो। सब्बो सब्जी मन ल भूंज भांज डरेंव, ओमा डालेंव चावल, तहान एक कनिक में बन गे। अउ मैं बइठ गेंव चाय पिए बर संगवारी हो। काहे ना सुबह सुबह चाय पीबे त बने लागथे। त ये संगवारी हो चाय ल धर लेंव अउ पिए ल बइठ गेंव, अच्छा लागिस तब। अउ पुलाव के बनत ले मैं ह पिए हों चाय अउ बइठ गे रेहेंव आराम करत। तहान थोड़ा देर में 15-20 मिनट में बन जाथे संगवारी हो पुलाव ह। सबसे इजी तरीका, कोनो डहन जाए त बना के धर के लेग गए टिफिन में। अउ ये बन गे मोर पुलाव। ओ कुकर ला ला ले हों अंदर, काबर कि मोला करना हे पुलाव ला ठंडा। ये देखो संगवारी हो, कुकर के पेट म बन गे रिहिस गैस, ओला खोले हों ढक्कन ला, त ओखर गैस खुलिस हे। अउ आप मन कमेंट करके बताहू कइसे बने मोर पुलाव। एती पुलाव बन गे, एती मम्मी घलो ह जाए बर तैयार हो गे। एक टिफिन कस के जोरे हों संगवारी हो मेहा मम्मी बर पुलाव। अउ मैं पुलाव ला देख के अब्बड़ खुश हो गेंव, यो यो करे हों संगवारी हो। अउ एती बर मम्मी ह जाए के पूरा तैयारी चलत रिहिस हे, अब निकलने वाले रिहिस हे मम्मी मन ह। ये देखो अपन ओकर संगवारी मन जावत हे, अउ ये भाई ह छोड़े ला जात हे मम्मी ला, अउ मम्मी ह पिछवा गे हे संगवारी हो। ये मम्मी, पाँव परे हों मैं मम्मी के, फिर निकल गे मम्मी ह हर हर महादेव कहिके घूमे बर। मम्मी मन जात हे उज्जैन महाकाल सीहोर। मम्मी मन फाइनली निकल गे संगवारी हो अपन ट्रेन में जाए बर उज्जैन अउ सीहोर। अउ हम मिलबो दूसर ब्लॉग म। छत्तीसगढ़िया सबले।